हमर छत्तीसगढ़ के मूवी है, आप मन जरूर देखे बर आहू। लव लेटर नाम से ही पता चलत हे कि बहुत ही ज़्यादा रोमांटिक मूवी होही, काबर कि प्रेम के शुरुआत ही प्रेम पत्र से होथे, लव लेटर से ही होथे। पहली शुरुआत आदमी ओकरे से करथे, है ना? तो एक पर्सनल सवाल आपसे है। हाँ। जी। आप मतलब स्कूल टाइम में हो या कॉलेज टाइम में, तो आपके साथ में कोई ऐसे इंसिडेंट्स? बहुत हो हे। बहुत हो हे। इवन घर में भी आए हमन। अब आप ला का ही बोलों, घर में सब झन मिल के पढ़न, काबर अपन तरफ से तो ऐसे कुछ रिहिस नहीं है बचपन से ही। छोटेपन में सिर्फ इतना रिहिस हे, खेलना, कूदना, मस्ती करना, लेकिन अब दूसरा के भावना ला आप नहीं रोक सको। तो बिल्कुल घर में ला के पढ़ो। पीटे बर भी जान। एक आध झन ला पीटे हो आप? बहुत। बहुत ज्यादा। ज्यादा आवाज गिरी तो पिटाई? हाँ, पिटाई भी बहुत हो हे। क्या बात। अंशुल भाई, जय जोहार, जय संगवारी हो। लव लेटर के फिल्म के मैं ट्रेलर देखे हूँ, तो ट्रेलर तो बहुत अलग है और उत्तम तिवारी जी तो हर बार कुछ नया लेके आथे। ओकर मैं राजा छत्तीसगढ़िया देखे हूँ और भी बहुत सारे फिल्म देखे हूँ उत्तम सर के, तो ओकर फिल्म में कुछ तो मतलब अलग रहिथे और नाम से लगता है कि काफ़ी रोमांटिक फिल्म हरे। और मन कुरैशी जी तो रोमांस ऑफ किंग छत्तीसगढ़, तो शाहरुख खान। शाहरुख खान। तो उनकी फिल्म तो जाना जरूरी है। तो 17 जून को तो मैं तो जाहूँ लव लेटर देखे बर, तो आप मन भी आहू, मैं इंतजार करूँ सब मन ला। अकेले नहीं भैया, मैं भी जाहूँ। हाँ, हमन सब जन मिलके जाही लव लेटर देखे बर। तो देखे बर जरूर आहू, 17 जून के बहुत अच्छी पारिवारिक film, love story, love letter. तो संगवारी हो, वैसे लव लेटर तो हर कोई लिखथे, पर आप मन भी अगर अपन प्यार के इजहार कभी काकरो से करे हो और ओकर तक नहीं पहुँचे हे या पहुँचे भी होही, तो ओकर अनुभव शेयर आप रील्स के द्वारा या वीडियो के माध्यम से हमर साथ कर सकथो। और अगर आप मन ओमे विजेता होथो, तो आप मन ला ओमे ओकर अगली मूवी में आप मन ला ओकर मन के साथ में काम करे के भी मौका मिलही। और दूसरा, 100 विनर मन ला हमर साथ प्रीमियर में मूवी देखे के मौका मिलही। तो आप मन तैयार हो जाओ रील्स बनाए बर, और नीचे दिए जो नंबर चलत हे ना, ओमे दनादन व्हाट्सएप करो रील्स बना के, और बिल्कुल जीते के मौका पाओ। मौका पाओ।